तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवाः लय्। इन्डिजिनस टेलिभिजनया नेवाः सरोकार ज्याझ्वलय् दकलय् न्हापां जि सूर्यकृष्ण महर्जनपाखें ज्वजलपा लसकुस नापं अभिवादन। थौंकन्हय् नेवाः ख्यलय् नापं स्वनिगलय् अले आदिवासी जनजातितय् दथुइ नं चर्चाया विषय जुयाच्वंगु दु। व धइगु सडक विस्तार नाप सम्बन्धित। सडक विस्तारया सवालयात कयाः सर्वोच्च अदालतं गुकथं फैसला यात, अले उकी पूर्ण पाठ तकं वये धुंकल। व कार्यान्वयनया सवालयात कयाः थौंकन्हय् उपत्यका व्यापी सडक विस्तार पीडित संघर्ष समितिपाखें दबाब बीगु कथं पत्रकार सम्मेलन यानाः दबाब बीगु तकं सुरु याये धुंकूगु अवस्था। थ्व सर्वोच्च अदालतया गुकथंया फैसला वःगु खः, पूर्ण पाठ वःगु खः, फैसला गज्वःगु कथंया अवस्था दु। नापनापं थुकिं आः पुनरावलोकनय् वनी धइगु चिज कथंया खँत नं वयाच्वंगु दु। पुनरावलोकनय् वनी धइगु चिज छु खः ले सा, सर्वोच्च अदालतं फुल बेन्चं निर्णय याये धुंकूयात पुनरावलोकनय् वनी धइगु गुकथं वनी, प्रावधानत गथे जुइ, नापं थुकिं गज्वःगु प्रभाव लाये फु, थ्वया थीथी पक्षत कयाः सहलह ब्याकेगु निंतिं छम्ह सडक विस्तारपाखें नं पीडित जुयाच्वनादीम्ह, नापं वय्कः अधिवक्ता नं खः। थ्व मुद्दाय् तसकं लिक्क च्वनाः वय्कलं बहस यानादीम्ह वय्कः अधिवक्ता विमल श्रेष्ठयात ब्वनादीगु दु। वय्कःलिसे न्यंकेगु पक्ष। विमलजी, दकलय् न्हापां थौंया ज्याझ्वलय् छितः ज्वजलपा लसकुस यानाच्वना। ज्वजलपा सकसितं नं। सडक विस्तारया पति मुद्दाया फैसलाया प्रसंगयात कयाः खँ ल्हायेगु खःसा फुल बेन्चं निर्णय याःगु दु सर्वोच्चया, ताःई लिपा पूर्ण पाठ वल। पूर्ण पाठ तक वःगु अवस्थाय् थ्यंबलय् आः थ्व मुद्दायात कयाः पुनरावलोकनय् वनेगु तयारी यात धइगु कथंया खँ वल। छम्ह निम्ह मन्त्रीतय्सं, छम्ह निम्ह मनूतय्सं ला सार्वजनिक रूपं जिपिं पुनरावलोकनय् वनेगु धकाः तकं धयादीगु पति खँत वल, पिहां वल। छु खः थ्व पुनरावलोकनय् वनेगु धइगु चिज हे छु खः? सर्वोच्चं फैसला फुल बेन्चं याःगु थें याःगु पति नं पुनरावलोकनय् वने फइगु पति प्रावधानत दु खः ला कि, व वने ला गज्वःगु जुइगु खः? थ्व दकलय् न्हापां थ्व विषयलय् कनादी ला? धन्यवाद। खँ छु धाल धाःसा दकसिबय् न्हापां चाहिँ नि, थ्व चाहिँ झी पूर्ण पाठ फैसलाय् च्वंगु सडक मुद्दाया बारे छुं छकूचा जिं खँ तये। थ्व चाहिँ गय् धाल धाःसा थ्व सडकया मुद्दा धकाः धइगु चिज चाहिँ नि निम्ह प्यम्ह मनू नाप जोडे जू, इपिं नाप स्वाःगु पति जक मुद्दा मखु। थ्व धकाः धइगु चिज चाहिँ झी नेपाः देशय् च्वंपिं 2 करोड 80 लाख जनताया पति चाहिँ नि हक अधिकार नाप चाहिँ जोडे जूगु पति मुद्दा खः का। अले आः थन चाहिँ छगू छु खँ दु धाल धाःसा सडकय् लाःपिन्सं मुद्दा तल अथवा सडकय् लाःपिनिगु जक समस्या धाल, तर व मखु का। वास्तविक खँ छु धाल धाःसा थ्व आः सडकय् लाःपिं चाहिँ नि तुरुन्तै प्रभावित जूपिं मनूत खः। अले वया चाहिँ नि जब थ्व अथि सडकय् लाःपिनिगु पति छेँ भट्टाभट थुनाः इमित क्षतिपूर्ति, मुआब्जा, जग्गाया, छेँया छुं हे ध्यबा मब्यूसे चाहिँ नि जब सरकारं सडक दय्काः यनीगु नामय्, विकासया नामय् अय्‌ना यंकेगु पति छगू चाहिँ नि नजिर धाइ, व चिज चाहिँ नि बसय् जुल धायेवं झी नेपाः देशय् च्वंपिं सुयागु नं सम्पत्ति सुरक्षित जुइ फइ मखु का। थौं कालिमाटी सडक दय्‌की, थानकोट नागढुंगाय् दय्‌की, वथें तुं तोखाय् दय्‌की, उखे सांखुइ दय्‌की। व सडक धकाः धइगु चिज ला विकासया पति चाहिँ नि गति नाप नापं आः दुगु पति सडक ला चिधं जुया वइ। थुलिमछि चाहिँ झी मोटर बसत बढे जुयाच्वंगु दु, व कारणं नं बढे जुइ। विभिन्न 74, चाहिँ 75, 77 जिल्लाय् च्वंपिं मनूत काठमाडौँ वइरे जुयाच्वंगु दु, जनसंख्या बढे जुइबलय् वया अनुसारया पति लँ आवश्यक परे जुया वइ। अय् जुया वःलिसे सडक धकाः धइगु चिज थौं दु सडक कन्हय् बढे याये नं माली। मालीबलय् चाहिँ नि सडक बढे यायेगु नामं, विकासया नामं न्ह्याम्हसिगु छेँ नं थुनाः चाहिँ नि सडक दय्‌का बिल धाल धाःसा झीसं जुगं जुगंनिसें कमाइ यानाः बौबाज्यां चाहिँ नि निसें ज्वरय् यानातःगु पति चिज अथवा थःगु चाहिँ नि जिन्दगीभर चाहिँ थःम्हं कमाइ यानाः छगू चिज काठमाडौँ उपत्यकाय् झी स्वनिगःयाके चाहिँ नि 4 आना जग्गा न्याये थाकु धाःसा उलि जिन्दगीभर दुःख यानाः कमाइ यानातःगु सम्पत्ति चाहिँ नि सरकारं चाहिँ नि कन्हय् वयाः डोजर लगाइ यानाः लँ दय्‌केगु अवस्था वइ। व हे जुयाः चाहिँ नि थ्व चिज चाहिँ नि गलत नजिर बसय् जुइ धयाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि सर्वोच्च अदालतय् चाहिँ नि थ्व चाहिँ, थ्व झीगु पति चाहिँ मौलिक हक हनन जुल, झीगु संविधानं बियातःगु हक हनन जुल। व संविधान ला चाहिँ नि झीगु संविधान सभां दय्‌कूगु खः नि। आःया राजनीतिक दलत फुक्कं मिले जुयाः दय्‌कूगु खः नि। धाल धाःसा इमिसं दय्‌कूगु पति हक नं झीत पाये मजुल। जनतायात चाहिँ क्षतिपूर्ति, मुआब्जा, चाहिँ नि अथा चाहिँ नि उइत चाहिँ नि उयो छेँयुपति चाहिँ नि पुनर्वासयु व्यवस्था यानाः तिनि चाहिँ नि विकास निर्माण यायेमाः धयाः झीसं चाहिँ नि सर्वोच्च अदालतय् मुद्दा तयागु का। आः थ्व मुद्दायु दौरानय् छु जुल धाल धाःसा पटक पटक चाहिँ नि थ्व मुद्दा पेशी चढे जुइयु, हटे जुइयु जुयाः चाहिँ नि सर्वोच्च अदालतय् कैयौँ पटक चाहिँ नि छगू इतिहासय् बने जुल। थ्व मुद्दा चाहिँ पेशी चाहिँ नि थ्व चाहिँ नि यक्व हे पटक चढे जूपति मुद्दा मध्ये थ्व नं खः का। धाल धाःसा कैयौँ लिबाक छगू फैसला वल, फैसला वये धुंकाः नं असोज 2 गते चाहिँ नि छगू फैसला वल, तर उयां 10 महिना लिपा तिनि थुके पूर्ण पाठ वल का। आः थ्व आः पूर्ण पाठ वये धुंकाः आः पुनरावलोकनयु खँत वयाच्वंगु दु। पुनरावलोकन वनीपति सन्दर्भ छु? आः सर्वोच्चं गु फैसला यात, फैसला धइगु चिज चाहिँ छगू कथं पीडित मनूतय्सं थःपिनिगु पक्षय् फैसला वल, संविधानया व्याख्या यात, ऐन, नियम, कानुन दक्व व्याख्या यानाः बांलाः धकाः धयाच्वंगु दु। तर राज्य पक्षय् पुनरावलोकनय् वनीपति खँ वयाच्वंगु दु। पुनरावलोकनय् वनीपति प्रावधान छु खः ले? जि उके नं वये, जि नं वये त्यनागु खः। छगू पुनरावलोकन धकाः धइगु गय् धाल धाःसा वने मफइ मखु, वने फइ। थ्व चाहिँ न्याय प्रशासन ऐन 2073 यु दफा 11 य् पुनरावलोकन वनीपति व्यवस्था नं दु। पुनरावलोकन वने हे माःपति अवस्था गयो अवस्थाय् जक पुनरावलोकन जुइ धाल धाःसा छगू चाहिँ नि यदि चाहिँ नि संविधानयु हे गलत व्याख्या यानाः जुयाच्वंगु नजिरस्यां विपरीत व्याख्या यानाः गम्भीर असर परे जुल, समाजय् चाहिँ नि उथलपुथल जुइ अवस्था वल धाल धाःसा, गलत व्याख्या जूपति, गलत संविधानयुपति चाहिँ नि अर्थ प्रयोग यानाः, गलत कानुनी अर्थ चाहिँ नि यानाः चाहिँ नि फैसला जुल धाल धाःसा, व अवस्थाय् पुनरावलोकन जुइ फइ का धाल धाःसा। अले मेगुपति छगू छु दु धाल धाःसा चाहिँ नि, आः चाहिँ नि थ्व पुनरावलोकन यायेगु लागि जुइबलय् चाहिँ गु अवस्थाय् मेगु पुनरावलोकन जुइ धाल धाःसा, मुद्दा चाहिँ नि फैसला जुइ धुंकाः तिनि व मुद्दायात गम्भीर असर परे जुइपति, व मुद्दायात ठ्याक्कै उल्टे जुइपति अथवा व मुद्दा नाप प्रत्यक्ष सरोकार दुपति मेगु प्रमाणं चाहिँ नि व मुद्दा मेगु हे चाहिँ नि ढंगं चाहिँ उल्टे जुइ अथवा चाहिँ उके छुं संशोधन याये माःगु अयो अवस्था चाहिँ प्रमाण लिपते लुया वल धाःसा जक पुनरावलोकन यायेपति व्यवस्था चाहिँ झीगुपति न्याय प्रशासन ऐन 2073 यु दफा 11 व्यवस्था यानातःगु दु का। धाल धाःसा थ्व न्ह्यागु चिज नं, न्ह्यागु मुद्दा नं चित्त बुझे मजुल कि पुनरावलोकन याये, अयो चाहिँ व चाहिँ मखु का। मुद्दा धकाः धइ छगू पक्ष त्याइ, छगू पक्ष बुइ, बुत कि पुनरावलोकन याये, व चाहिँ मखु का। विभिन्न उके नं व्यवस्था यानातःगु थ्व हे खः का। अज्याः चाहिँ नि, आः थ्व झीगुपति सडकयु मुद्दा पुनरावलोकन चाहिँ नि छाय् जुइ फइ मखु धाल धाःसा थ्व चाहिँ नि छगू छु धाःसा वल त वनी, निवेदन बीत मकायेगु धइगु खँ जुइ मखु, तर पुनरावलोकन जुइ फइ अवस्था मरु का। छाय् धाल धाःसा थुकिं चाहिँ नि थ्व सडकयु मुद्दा चाहिँ नि ऐतिहासिक झीगुपति सांस्कृतिक धरोहर सम्पदात संरक्षण या धाल का। आः थुके अर्थ छु चाहिँ नि ऐतिहासिक पुनरावलोकन यानाः उल्टा याः धाःगु चाहिँ नि थ्व सांस्कृतिक सम्पदा संरक्षण याये मते, थुइत विनाश याना छ्व धाःगु ला? व खः ला, व ला मखु नि। अय्‌जुया चाहिँ छगू व का। अले छगू छु धाःसा ऐन, कानुन, संविधानयुपति चाहिँ नि अक्षरशः व्याख्या यानातःगु दु। छगू ऐतिहासिक फैसला जूगु दु। झीगुपति थ्व आः चाहिँ नि जुन सडकयु मुद्दा, थ्व एक त फुल बेन्चयु फैसला। थ्व चाहिँ सिंगल बेन्चयु मखु, डिभिजन बेन्चयु नं मखु, छगू पहिला चाहिँ थ्व चाहिँ डिभिजन बेन्चं चाहिँ पूर्ण इजलासय् वंपति फैसला। पूर्ण इजलासं यक्व हे सोच विचार नं याःपति फैसला। थुयां न्हापा जूपति चाहिँ नि व्याख्या मगानाः थुके एकदमै चाहिँ नि बांलाक व्याख्या यानाः छुं हे गुन्जाइस मदय्‌क यानातःपति फैसला चाहिँ नि थ्व जिं स्वयेबलय् चाहिँ पुनरावलोकन याये माःगु नं मखु, पुनरावलोकन जुइ अवस्था नं मरु। तर नं मनूतय्‌सं धयाच्वंगु दु कि सार्वजनिक रूपं अभिव्यक्ति बीपिं मन्त्री लगायतपिन्सं जिपिं पुनरावलोकनय् वने, सर्वोच्चयुपति फैसलात आत्मसात याये, जिमित चिबुझे मजूगु कारणं पुनरावलोकनय् वने धकाः धयाच्वंगु। धायेबलय् वय्‌कःपिन्सं ऐन, कानुन, नियम, संविधान छुं नं मथुयाः चाहिँ वने धयाच्वंगु धकाः थुइकेगु ला? आः झी नेपालय् गय् दु धाल धाःसा ऐन, कानुन, संविधान फुक्कं सियाः ब्वनाः अथे जुयाच्वंपिं मन्त्रीत ला सायद छम्ह निम्ह हे मरु थें च्वं। फुक्कं थःम्हं थः हच्वइ तालं जुयाच्वंगु दु। सचिव स्वःसां अरे, मन्त्री स्वःसां अरे, थन आः चाहिँ नि विज्ञान तथा प्रविधि मन्त्री धया धाइ, व चाहिँ गुलिं 8 क्लास ब्वंपिं जुयाच्वनी। आः गुलिं अर्थमन्त्री धया धाइ, अर्थया बारे मस्यूपिं नं अर्थमन्त्री जुयाच्वनी। आः थन गय् धाःसा चुनावय् त्यात कि मन्त्री जुइमाः थन। व हे जुयाः नं चाहिँ थ्व समस्या वयाच्वंगु खः। सम्बन्धित थासय् चाहिँ नि विज्ञ मनूत चाहिँ नि थ्व मन्त्री जुया वःसा चाहिँ सायद वं धाइ मखु जुइ। आः थ्व पुनरावलोकन ला धाल, वं पुनरावलोकन धाःगु छु, गयो अवस्थाय् पुनरावलोकन जुइ धइगु व सम्बन्धित मन्त्रीं मस्यू का। मस्यूबलय् चाहिँ वं चाहिँ पुनरावलोकन याः, व पुनरावलोकन धकाः धइगु चाहिँ पुनरावेदन याःगु मखु का। पुनरावेदन धकाः धइगु चाहिँ जिल्लां याःगु फैसला उपर चाहिँ पुनरावेदन लगे जुइ, पुनरावेदन अदालतं याःगु फैसला उपर सर्वोच्चय् हानं मेगु पुनरावेदन जुइ, तर पुनरावलोकन धाःगु व मखु का। छु खः ले सा, पुनरावलोकन धाःगु छु खः ले? पुनरावलोकन धकाः धइगु छु धाःसा, उकिं छु धाःसा, पुनरावलोकन धकाः धइगु सर्वोच्च अदालत, दक्वसिबय् उच्च अदालत धइगु हे सर्वोच्च अदालत खः। सर्वोच्च अदालत धुंकाः च्वय् वने थाय् मरु। तर चाहिँ छकः निकः गय् जुइ धाःसा सर्वोच्च अदालत नं भगवान ला मखु। गल्ती जुइ फु। छु जुया जुइ फु धाःसा भूलवश नं गल्ती जुइ फु, समयकी चाहिँ नि प्रमाण उपलब्ध मजुया नं गल्ती जुइ फु, मखु ला, गलत इन्फर्मेसन नं चाहिँ नि गलत जुइ फु, अथवा गलत चाहिँ नि न्यायाधीशया गलत मनसाय् नं चाहिँ नि फैसला गलत जुइ फु धया छौ चिचाधंगुपति छौ चाहिँ पुनरावलोकन व्यवस्था चाहिँ नि जिं न्हाचः नं धया, न्याय प्रशासन ऐन 2073 दफा 11 व्यवस्था याना तःगु खः। तर फुक्क मुद्दा चाहिँ पुनरावलोकन वनी धइमा आः तक नेपालया इतिहासय् 99% मुद्दा चाहिँ पुनरावलोकन जू मरु का। 1% जक गुलिं मुद्दा, अय् हे मुद्दा, जबकि चाहिँ नि आः समय परिस्थिति कानुन चेन्ज जुइ धुंकी लिपतय् व जुया चाहिँ नि अय् पुनरावलोकन जुइ फइ, गलत व्याख्या जुयाच्वंगु अवस्था, गलत नजिर बसले जूगु अवस्था चाहिँ पुनरावलोकन जुइ का। आः थन चाहिँ झीगुपति मुद्दा छु धाःसा एक त थ्व चाहिँ फुल बेन्चया मुद्दा का। फुल बेन्चयापति मुद्दा थुयुपति गलत नजिर चाहिँ नि छुं जुया चाहिँ न्हू वल धाःसा थ्वसियां च्वय् बेन्चयापति मुद्दायापति नजिर माः का। थ्वसियां क्वय् सिंगल बेन्चया, डिभिजन बेन्चयापति चाहिँ नि नजिरं चाहिँ नि थ्व चाहिँ नि काटे जुइ फइ मखु का। धाल धाःसा थ्व सडकया मुद्दा फुल बेन्चय् वंगु धइगु हे थ्व पहिलो खः। धाःसा थुयां च्वय् ला मेगु नजिर हे मरु। धाःसा नजिर हे मरे धुंकाः नजिर हे गलत जुल धायेगु अर्थ हे मरु। छौ एक जुल, व जुल। अले मेगु खँ छु धाल धाःसा, आः छौ ऐन कानुनया गलत व्याख्या याल धाल धाःसा संविधानं म्हिगः झीगु हे संविधान सभां पारित यानातःगुपति दुई तिहाइ नं दय्कातःगु संविधानय् च्वयातःगुपति चिज नं व्याख्या याःगु खः। जस्तै चाहिँ नि झीगुपति चाहिँ नि थ्व आवास सम्बन्धी हक धारा 37 य् व्यवस्था यानातःगु दु, व हे चिज व्याख्या याःगु खः। व धायेबलय् चाहिँ छिं धयादिसँ कि धायेबलय् गुगुं नं कारणय्, गुगुं नं कथं चाहिँ पुनरावलोकन वनी मखु, जुइ मखु धइगु चिज छिगु थम्हं जुल सा? पुनरावलोकन जिं वनी हे मखु धयाल जिं धाये मखु, तर पुनरावलोकन जुइ फइ अवस्था चाहिँ थ्व मुद्दाय् मरु का। वनीगु धइगु जुइगु धइगु छु पात ले? वनीगु धइगु चिज चाहिँ निवेदन जक बिउ? बिउ। जुइगु धइगु चिज छु जुइ ले? अन बहस जुइ, बहस जुइ मखु, छु जुइ, छु जुइ? व अर्का। पुनरावलोकन धकाः धइगु चिज निवेदन ज्वनावनीगु व निवेदन अनुसार पुनरावलोकन याये धाःगु फरक का। निवेदन ज्वनावने त न्ह्याम्हस्यां ज्वनावने दइ। उइत निवेदन हे मकायेगु धइगु खँ मखु। तर चाहिँ नि गय् धाःसा पुनरावलोकन यायेगु अनुमति चाहिँ नि अन अदालतं बीमाः। व इलय् यदि बिल धाःसा छु जुइ? हाकनं न्हापा थें तुं बहस जुइ कि, बहस मजूसे निर्णय जुइ कि, छु जुइ ले प्रक्रिया छु? पुनरावलोकनयापति वं बिल धायेगु स्यानं न्ह्यः गय् जुइ धाल धाःसा पुनरावलोकन छु छु विषयकी वं कमजोरी खन ले अदालतं, व नं स्पष्ट यायेमाः। जस्तै कानुन वं संविधानया व्याख्या याःगु कमजोरी खन ला कि, नजिरया व्याख्या याःगुपति कमजोर खन ला कि, अथवा थ्वसियां च्वय्‌यागुपति नजिरया गलत व्याख्या जूगु खन कि, व कारण सहित तिनि वं चाहिँ नि अदालतं पुनरावलोकनया अनुमति बीमाः। धाल धाःसा थ्वसियां तःधंगुपति बेन्चय् वनी। पुनरावलोकन जुल धाल धाःसा चाहिँ आः झीगु पूर्ण इजलास खः, बृहत् पूर्ण इजलासय् वनी। धइगु मतलब आः चाहिँ नि स्वम्हसिगु बेन्चं जूगु फैसला जूगु खः पूर्ण इजलासं। आः थुके न्याम्हसियां च्वय्‌यागु बेन्चय् वनेमाल का। धाल धाःसा व वनेगु लागि नं कारण सहित बीमाल का। जबकि सिंगल बेन्चं डिभिजन, डिभिजनं चाहिँ पूर्ण बेन्च वयेत ला चाहिँ नि कारण सहित वयेमाः। अथें तुं पुनरावलोकन धाल धाःसा चाहिँ नि न्याम्हस्यां छकलं च्याप्प च्वनाः स्वये व मखु का। उके चाहिँ नि गय् जुइ धाल धाःसा न्हापां थ्व थ्व कारणं चाहिँ थ्व फैसला गलत जुल, थ्व फैसला मिले मजुल धयुपति चाहिँ नि पहिलो कुरा व खँ चाहिँ नि पुष्टि याये फयेमाल का सरकारं। व पुष्टि यानाः खः थन कानुन विपरीत जुयाच्वं, संविधान विपरीत जुयाच्वं, न्हापा नजिर हे विपरीत जुयाच्वं खः धयो जूसा अले तिनि चाहिँ थ्व थ्व थन थाय् गलत चाहिँ खने दत, छुं चाहिँ फरक परे जुइगु खने दत धया चाहिँ वं पुनरावलोकनया अनुमति बी का अदालतं। धाःसा पुनरावलोकनया अनुमति मबीकं चाहिँ व पुनरावलोकन जू मखु का। अले चाहिँ नि, अले तिनि व चाहिँ व सम्बन्धित चाहिँ आः थ्व पूर्ण फुल बेन्चयापति फैसला जूस्यां थ्वसियां च्वय् धयो चाहिँ नि बृहत् पूर्ण इजलासय् वनी। व धकाः धयो न्याम्हस्यां च्वय् न्हय्म्हस्यां नं जुइ फु। अय् जुया चाहिँ व बेन्चय् वनी का। आः गुकथंयापति थ्व फैसला धयो चिज चाहिँ मूलतः थानकोट एरियायापति लागायापति फैसला जुल थ्व। पूर्ण पाठ व जुल। थ्व फैसला चाहिँ यक्व व्याख्या यात, छगू कथं त्यात धयो चिज कथं आन्दोलनकारीत, उत्पीडनय् लानाच्वंपिं मनूत, पीडित मनूतय्सं धयाच्वंपति जुल। थ्व छगू जक मुद्दा मखु कि सर्वोच्चय् स्वल धाःसा दर्जनौं दर्जन मुद्दा दु सडक सम्बन्धी। पीडिततय्सं तयाच्वंगु मुद्दा दु। आः थ्व फैसला धुंकाःयापति गुपति मेगुपति मुद्दा जुयाच्वंगु चिज, थ्व नजिर कथं नाला चाहिँ व फैसला याइ ला कि, व मेगु कथं नं फैसला जुया वये फु ला कि, छु जुइ खास? मखु, मेगु कथं चाहिँ गय् जुइ धाल धाःसा, आः डिभिजन बेन्चं याःपति फैसला मेगु डिभिजन बेन्चं उइत अंगीकार यायेमाः धयो नं मरु, न्हू प्रिन्सिपल चाहिँ नि नं कायम याये फु। तर थ्व मुद्दा धकाः धयो डिभिजनया मखु का। थ्व धकाः धयो चिज चाहिँ नि पूर्ण इजलासयापति फैसला जूलिं चाहिँ पूर्ण इजलासया फैसला चाहिँ नि डिभिजन बेन्चं काटा याःपति चाहिँ नि व गुबलें नं व न्याय प्रणाली व दया मरु का। छाय्धाःसा पूर्ण आः जुयाच्वंपति मुद्दा, दायर जुयाच्वंगु मुद्दा छु जुइ? थ्व गु फैसला खः, थुकिं कथं थ्व हे आधार कयाः ढंग फैसला जुया वइ कि छु जुइ, व मुद्दा त छु जुइ? अय् जुइका। मुद्दा चाहिँ गय् झाःसा झीसं धाये फइगु चिज मखु। थ्व हे आधार कयाः फैसला जुइ धइगु चिज मखु। पहिलो कुरो मुद्दाया विषयवस्तु थन नाप मिले जुइमाल का। झी थानकोटयापट्टि जुन थ्व आः पुणे इलासं फैसला जूपट्टि मुद्दा, साँखुयापट्टि मुद्दा, अन वया व थें नातुं आः थलियापट्टि मुद्दा जुल, थ्व जुन थ्व नापं तुं फैसला जूगु खुगू मुद्दा दु। व मुद्दा नाप विषयवस्तु मिले जुल, हुबहु हे जुल धाल धाःसा चाहिँ नि थ्व मुद्दायात चाहिँ आधार कयाः फैसला जुइ। आः मखु, थ्व नाप विषयवस्तु हे मिले मजू नं जुइफु नि, गनं मुआब्जा क्षतिपूर्ति कयाः छेँ मथू नं जुइफु। थुया नाप हे अधिकरण कयातये धुंकू नं जुइफु। अले हरेक थुके यदि विषयवस्तु फरक जुल धाल धाःसा चाहिँ नि थ्व मुद्दायात चाहिँ नि नजिरया रूपं कायेमाः धइगु जरुरत मरु। यदि चाहिँ नि विषयवस्तु थ्व हे जुल धाल धाःसा चाहिँ थ्व नजिरया रूपं अदालतं ग्रहण यायेमाः। थ्व धकाः धइगु चाहिँ नेपालयापट्टि न्याय चाहिँ नि प्रणालीयापट्टि छगू परम्परा खः। नेपालया जक मखु, संसारया छगू चाहिँ नि परम्परा खः का थ्व। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6:30 ताः इलय्, सुथसिया 7:30 ताः इलय्, न्हिनेसिया 12 ताः इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय। नेवालय। आः गुकथंयापट्टि नजिर चाहिँ कयाः थं वने फु सम्भावना, यदि मुद्दा अझ अझ वय् प्रकृति जुल धाःसा धइगु चिज कथंया छिगु भनाइ। धायेबलय् चाहिँ गुकथंयापट्टि फैसला वल, थुकिं प्रभावित, थ्व चाहिँ सवालय् बहस जुयाच्वं। थ्व नाप नाप छगू छता खँ छु वयाच्वन धायेबलय्, मुद्दा ला चाहिँ कितानका साथ धाल कि व मुद्दा तःपिनिगु हकया सवालय् थ्व थ्व या धकाः चाहिँ धाःगु खनेदत। इमित क्षतिपूर्ति ब्यु, मुआब्जा ब्यु, अले जक चाहिँ सडक विस्तार या धइगु चिज चाहिँ चलन चल्तिया कथं धकाः धयाच्वंगु दु जुल। तर न्हापा लाये धुंकूपिं, मुआब्जा काये मखंपिं, क्षतिपूर्ति काये मखंपिं, छेँ मदय्‌का च्वनेमाःपिं अज्याःपिनिगु हकय् छु जुइ ले सा? आः व चाहिँ गय् जुइ धाल धाःसा, आः थ्व सर्वोच्च अदालत धकाः धइगु चिज चाहिँ नि थ्व जिल्ला पुनरावेदनया फैसला थें जुइ मखु, निवेदकतय् हकय् जक जुइ त। जिं न्हाचः नं धया, थ्व सर्वोच्च अदालतय् छगू नजिर जुइ, थ्व छगू चाहिँ नि इतिहास अदालत खः, थ्व छगू अभिलेख अदालत खः। अय्‌जूगुलिं चाहिँ नि सर्वोच्च अदालतं जुन व्याख्या यानातःगु, जुन संवैधानिक हकया व्याख्या यानातःगु, कानुनी हकया व्याख्या यानातःगुपट्टि व निवेदकतय्‌त जक मखु, व सम्पूर्ण चाहिँ नि 2 करोड 80 लाख मनूतय्‌त लागि खः। कन्हय् व हे मुद्दा टेके जुयाः मेपिसं नं व हे सरोकारयापट्टि विषयके चाहिँ नि मेपिसं नं व हे मुद्दा टेके यानाः चाहिँ नि मुद्दा ल्वायेगुपट्टि चिज खः। व हे जूगुलिं चाहिँ नि थ्व चाहिँ नि मुआब्जा चाहिँ मुद्दा तःपिन्त जक मुआब्जा क्षतिपूर्ति बी धाःगु व मखु का। यदि चाहिँ नि मुद्दा तःपिनिगु हकय् चाहिँ नि व मेगु मेगु मुद्दाय् चाहिँ नि निवेदक हकमा धइगु नं जिं चाहिँ नि उके स्वया। तर झी थानकोटया सानु श्रेष्ठ समेतया मुद्दाय् चाहिँ निवेदकया हक धयातःगु त मरु, मूल मुद्दा धइगु व हे खः। व हे मुद्दायात अंगीकार यानाः मेगु फैसला याःगु खः। मेगुपट्टि मेगु धकाः धइगु चिज चाहिँ नि उकेयापट्टि चाहिँ नि छगू शाखा मुद्दा जक जुयाः फैसला याःगु खः। मूल मुद्दाय् चाहिँ निवेदक धयातःगु मरु। उके चाहिँ छु धाःसा जग्गा प्राप्त, उके चाहिँ निर्देशमात्मक आदेश नं जारी यानातःगु दु। व निर्देशमात्मक आदेश धकाः धइगु चिज चाहिँ नि जस्तै उके चाहिँ नि 7 बुँदा 8 बुँदायापट्टि छगू निर्देशमात्मक आदेश दु। व धकाः धइगु चिज चाहिँ नि निवेदक लागि जक चाहिँ नि व निर्देशमात्मक आदेश जारी याःगु मखु कि सम्पूर्ण नेपालय् छगू राज्य निकाययात जारी याःगुपट्टि चिज खः। जस्तै चाहिँ नि जग्गा प्राप्त यानाः तिनि सीमा तोका या, छाय् धाल धाल धाःसा थुके नं छगू कारण दु का। जस्तै थानकोटयापट्टि हकय् चाहिँ नि जुन त्रिभुवन राजपथ धयाः 2034 असार 20 य् चाहिँ नि वं चाहिँ 25-25 मिटर धयाः चाहिँ नि वं त्रिभुवन राजपथ धाल का। धयाः चाहिँ वं चाहिँ नि अयो किसिमं तोका यात का। आः छिसं बिचार यानादिसँ, 34 सालं आः 75 चाहिँ नि साल धाःगु गुलि वर्ष दत? 40, 41 वर्ष दत। 41 वर्ष तक मनूतय् सम्पत्ति होल्ड यानाः तयेबलय् वं गन थाय् लाक छेँ दय्केगु, गन थाय् लाक अथे यायेगु, बेच उइ ज्या यानाः नयेत चाहिँ नि गुबलें बैंकय् तयेमाली, व छुं हे चिज मतलब उइ जग्गा ला पंगु जुल नि। उलि मनूतय्‌पट्टि उइ निजी सम्पत्ति उलि वञ्चित जुल नि। 34 सालं वं यदि सीमा तोका याःगु खः धाःसा उबलय् काःगु जूसा जग्गा नं थुलिमछि ध्यबा बीमाली मखु। उबलय् जूसा 1000, 1500, 2000, 1600 नं चाहिँ नि छपि छपि बुंला धाःसा उ टाइमय् काःगु जूसा थुलि समस्या ला वइ मखु नि। उबलय् चाहिँ सीमा तोका याना धाल। तर हानं उके हकय् गन गन तक नं मधाः। थानकोट नं धयातःगु मरु, काठमाडौँ रक्सौल तक धयातल। काठमाडौँ गन थाय् नं धयागु नं मरु। रक्सौल ला धाल का, रक्सौल तक धाल का। तर काठमाडौँ गन थाय् ला, काठमाडौँ सुरु पोइन्ट गन थाय् ला का ले? व नं धयातःगु मरु। धाःसा उकिं ला अन्योलता सिर्जना जुल नि। गुलिस्यां धाइ, थानुकोटं च्वय् धाइ, गुलिस्यां अथे त्रिभुवनया सालिक अन धाल, गुलिस्यां थानुकोटय् नं त्रिभुवन पार्क दु, अनंछेँ धाल। गुलिस्यां मखु, झी धादिङगु चाहिँ नि काठमाडौँयापट्टि सिमाना जोडे जू दु, अनंछेँ जक धाल। धाःसा अजिया चाहिँ नि थ्व अन्योलता चाहिँ नि न्हापा वःगु कारणं यानाः चाहिँ नि अदालतं थ्व अन्योलता मजुइमा धयाः न्हापा मुआब्जा थनं थन तक बिल धाल, जिमिगु ला थुके लात खन धयाः सिल नि। अजिया चाहिँ सीमा तोका यायेबसियां न्ह्यः चाहिँ नि मुआब्जा क्षतिपूर्ति बियातिनि सीमा तोका या धाल का। छगू व खः का। अले व थें नातुं चाहिँ नि आः झीगुपट्टि कानुनय् जुन थ्व आः चाहिँ नि थ्व खासै जिं स्वयेबलय् न्हू फैसला मखु थ्व। छाय्धाःसा थुयां न्ह्यः नं पटक पटक अदालतं ला मुआब्जा क्षतिपूर्ति बीमाः धयाः ला कैयौँपट्टि मुद्दा, दर्जनौँ मुद्दा फैसला यानातःगु दु का। धाल धाःसा आः थ्व सडकयापट्टि मुद्दा चाहिँ नि जस्तै चाहिँ नि अचल सम्पत्ति अधिग्रहण ऐन 2013 दु, 13 सालं चाहिँ नि क्षतिपूर्ति मुआब्जा बीपट्टि दु। झी चाहिँ नि थ्व पञ्चायती संविधान 2019 उके नं चाहिँ नि सम्पत्ति सम्बन्धी हकयापट्टि व्यवस्था यानातःगु दु। अले चाहिँ नि थ्व चाहिँ नि जग्गा प्राप्ति ऐन 2018 पुलांपट्टि नि आः ला खारेज जुइधुंकल, न्हापा पुलांपट्टि 18 सालय् उके नं जग्गा प्राप्ति यायेबलय् मुआब्जा क्षतिपूर्ति बीपट्टि व्यवस्था यानातःगु दु धाल धाःसा आः न्हू कानुन मखु। थुयां न्हापा झी मबूबलय् झी चाहिँ नि बाज्यापिसं चाहिँ पालय् दय्कातःगु कानुनय् चाहिँ नि मुआब्जा क्षतिपूर्ति बियातिनि यायेमाः धयागु दु। धाल धाःसा पञ्चायती कालय् चाहिँ नि पटक पटक झी थानकोटय् चाहिँ नि मुआब्जा जिमि बानं मुआब्जा बुझे याना काःगु खः न्हापा 8-8 मिटर याःबलय्। धाःसा पञ्चायत कालय् चाहिँ नि मुआब्जा बिल। तर झीसं चाहिँ लोकतान्त्रिक सरकार धाल, छगू गणतान्त्रिक सरकार धाल। धाःसा अयो सरकार चाहिँ छगू लोकतान्त्रिक सरकारं लुटे याना काल धाःसा लोकतान्त्रिक जुइ ला मखु जुइ। अय्जुया चाहिँ नि छगू चाहिँ अदालतं न्हापांनिसेंया कानुन चाहिँ थथे थथे दय्क दय्कं चाहिँ नि थ्व मुआब्जा क्षतिपूर्ति ब्यू मखन। अय्जुया चाहिँ थ्व मुद्दा दिन प्रतिदिन सडकया मुद्दा अदालतय् चाप परे जुल धया चाहिँ थ्व मुद्दा फुक्कसित नं चाहिँ नि यदि क्षतिपूर्ति मुआब्जा मब्यूसे चाहिँ नि थ्व सडक विस्तार यात धाःसा चाहिँ नि कानुन विपरीत जुइ, संविधान विपरीत जुइ। झीसं छु कल्पना यानाः चाहिँ झीसं चाहिँ संविधान दय्कूगु खः, व पूर्ति मजुल धाःसा ला संविधान हे फेल जुल नि। संविधान हे फेल जुइ धुंकाः व देशया अस्तित्व हे मन्त। अय्जुया चाहिँ नि सरकारं चाहिँ थ्व संविधान कानुन पालन याःगु खने मन्त धया चाहिँ नि अयो किसिमं चाहिँ निर्देशनात्मक आदेश नं जारी जूगु दु। थ्व नाप नापं छगू चाहिँ मनूतय्सं धयाच्वंगु दु कि थ्व सडक विस्तार नाप सम्बन्धित थ्व मुद्दा जुल। हजुर। थुके चाहिँ जग्गा प्राप्ति ऐन लगायतयापट्टि खँत दु जुल। अले मनूतय्सं थौंकन्हय् चाहिँ न्हू संरचना वये धुंकाः आः मापदण्डयापट्टि खँत नं वयाच्वंगु दु। छेँ मनूतय्सं नगरपालिकाया स्थानीय तहपाखें मापदण्ड तोकइ, तर वया छेँ अन पियाः दनेमाल धाःसा व थासय् दने मदइ, मापदण्ड जुइबलय् व दुहां वनाः दनेमाली, वया जग्गा त्वःतेमाली, गुलगुलस्यां ला व मापदण्ड दुने जक थःगु जग्गा दइ, मापदण्ड पिने मदइपट्टि अवस्था, छुं हे मदय्का च्वनेमाली अवस्था नं दु धइगु चिज कथं खँ दु। थ्व मापदण्डया सवालय्, सडकया मापदण्डया सवालय् तकया थुकिं चाहिँ गज्याःगु नजिर ज्वनावःगु दु, गज्याःगु स्वापू दयाच्वंगु दु, मनूतय्सं थ्व समस्या गय् यानाः समाधान जुइ थें? छिगु धापू चाहिँ नि व जुन झीगुपट्टि स्थानीय निकायत, नगरपालिका, गाउँपालिकातय्सं जुन मापदण्ड तोके यानातःगु दु, उकिं यानाः चाहिँ समस्या जुयाच्वन धइपट्टि खँ। व गय् दु धाल धाःसा चाहिँ नि, झी सार्वजनिक सडक ऐनं चाहिँ छु धयातःगु दु धाल धाःसा, सडकया मापदण्ड तोके यायेगु धइगु नेपाल सरकारया अधिकार धयातःगु दु का। छगू चिज थुइके माःपट्टि खँ थ्व का। नेपाल सरकारया अधिकार धयातःगु दु। अले नेपाल सरकार धाःगु छु ले धाःसा झीसं आः कानुन व्याख्या सम्बन्धी ऐनय् झीसं स्वल धाल धाःसा नेपाल सरकार धकाः धाइगु मन्त्री परिषदयात झीसं नेपाल सरकार धाइ का। झी सरल भाषां धायेबलय् मन्त्री परिषदयात झीसं चाहिँ नेपाल सरकार धाइ का। धाःसा नेपाल सरकारं तोके याये माःपट्टि चिज चाहिँ नि कानुनय् स्पष्ट यानातःगु दु। धाःसा स्थानीय निकायनं मापदण्ड तोके यायेगु धइगु थ्व कानुन विपरीत ज्या का। छगू जिं नं थ्व स्वये धुन। जस्तै स्थानीय निकायके चाहिँ नि स्थानीय स्वायत्त शासन ऐन धइगु दु। जुन ऐनय् नं जिं स्वया, थ्व चाहिँ नि झी थ्व स्थानीय नगरपालिकाया प्रमुखयात अथवा नगर परिषदयात थ्व अधिकार दु ला धयाः स्वइबलय् जिं गनं नं मखं का। जिं जिगु नगरपालिका लगायत जिं थासय् थासय् नगरपालिकाय् वनाः चाहिँ जिमिगु मापदण्ड थथे दु धाल। सुनां तोके याःगु धइबलय् नगर परिषदं तोके याःगु धाल। अले नगर परिषदया चाहिँ थथे यानाः मापदण्ड तोके यायेपट्टि अधिकार दु ला धाल, व ला जिमिसं मस्यू। थ्व गैर जिम्मेवारी खँ ल्हाइगु। ए बाबा, ऐन स्वयाः ज्या यायेमाल नि। नगरपालिका थें याःपट्टि छगू चाहिँ नि निकायनं, सरकारया छगू चाहिँ नि झी स्थानीय निकाय, स्थानीय सरकारं चाहिँ कानुन मस्वसे हच्वइ भरय् चाहिँ गन चाहिँ नि 7 मिटर, 7-7 मिटर धाःगु दु, गन 11-11 मिटर धाःगु, अय् यानाः चाहिँ तोके यायेगु अधिकार उइत मदु। व सम्म छु धाःसा जस्तै नगर विकास ऐनं बियातःगु नगर विकास चाहिँ नि झी थ्व काठमाडौँ उपत्यका विकास प्राधिकरण इमिसं नं व जुन मापदण्ड तोके यायेबलय् व तोके याःगु मापदण्ड चाहिँ मन्त्री परिषदं पारित यायेमाः। धाःगु मतलब नेपाल सरकारं पारित याये धुंकाः तिनि व मापदण्ड लागू जुइ। ए बाबा, प्राधिकरणयात व मापदण्ड तोके यायेगु अधिकार मदु। वं तोकायागु मापदण्ड चाहिँ नि वं नेपाल सरकारय् जाहेर यानाः नेपाल सरकारया मन्त्री परिषदं पारित याये धुंकाः नि लागू जुइ। धाःगु मतलब नेपाल सरकारया जक अधिकार दु जुल। थ्व अधिकारय् मरु चिज नि थन चाहिँ थुलि मिटर उलि मिटर धयाः चाहिँ धयाच्वंगु दु। तर आः झीसं वना वनेबलय् चाहिँ छु धयाच्वन धाल धाःसा इमिसं चाहिँ कन्हय् कंस चाहिँ सडक दय्केबलय् नं अःपुइ, विकास निर्माण सहज जुइ धयाः जिमिसं छेँ दय्केगु हकय् जक मखु ला चाहिँ थुलि त्वःताः दय्कि, सडक चाहिँ थथे यानाः दय्के धयाच्वनागु खः। जिमिसं थुके अथे यानागु मरुन धयाच्वंगु दु। आः थन स्वये स्वया दु का। जिगु चन्द्रागिरी नगरपालिका छिसं स्वयादीगु खःसा जिगु वडा 5 नम्बरय् लाः, अन 13 फिटया मापदण्ड धयातल। सडक चाहिँ 13 फिटं घटिगु सडक हे दइ मखु धयातल। आः जिगु हे चन्द्रागिरी नगरपालिकाया 8 नम्बर वडा जुन साबिक मातृथाय् वंसा 20 फिटं। छगू हे नगरपालिका सुनां तोकायागु धाःसा वडा अध्यक्षं तोकायागु। आः थन नेपाल सरकार धइगु हे वडा अध्यक्ष जुइ धुंकल। नेपाल सरकारं तोकाये माःपति सडक मापदण्ड वडा अध्यक्षं तोकाइ धाःसा गुलि तक कानुनी व्यथिति जुयाच्वन ले थन। आः मनूतय्त समस्या जुयाच्वन नि सा। गुकथं मापदण्ड तोकाइ, अले छेँ पियाः छेँ दने मालीबलय् अन थासय् दने मरयु, अले चाहिँ नक्सा पास मजुयु, नक्सा पास यानाः दनेगु लागि चाहिँ तसकं जग्गा त्वःताः दने मालीयु, अले चाहिँ गुलिगुलिस्यां ला छेँ दने मफुगु समस्या। थ्व गय्, थ्व चिजयात गय् यानाः समाधान जुइ ले? आः थ्व गय् दु धाल धाःसा थुके चाहिँ नि आः झी जनता चाहिँ न्ह्यागु चिज चिचाधंगु ज्या यायेगु लागि नं अदालत वनाः अदालतया परमादेश ज्वनाः वयाः ज्या याये माःगु अवस्था जुइ धुंकल थन। आः अदालतय् हुँ 4-5 वर्ष लगे जुइ। आः थ्व नसां चाहिँ नि सार्वजनिक उलिमछि जनता नाप सरोकार दुगु मुद्दा ला 4 वर्ष मदय्कं फैसला मवल, अन झन् नि 10 महिना लिपा तिनि पूर्ण पाठ वल धाल धाःसा। आः थ्व सामान्य चाहिँ नि छगू चिधंगु मुद्दा ला दसौं वर्ष नं बियागु सर्वोच्चय्। आः न्ह्यागु चिज नं गय् धाल धाःसा, आः खः वं तोकायात इमिसं जिमिसं नक्सा पास याये मखु धाइ। आः उइत व झी इन्जिनियरयात धाःसा वडा अध्यक्षले भन्नुस् न धाइ, वडा अध्यक्ष धाःसा नगरपालिकामा जानुस् धाइ, झीत अय् जक हैरान यानाच्वंगु दु का। झीसं आः थुके चिजय् नं चाहिँ छगू चाहिँ छु धाल धाःसा, थ्व जुन सडकयापति सीमा तोकायागु सम्बन्धय् थ्व स्याङ्जायापति छगू नगरपालिकायापति विरुद्ध मुद्दा परे जूबलय् सर्वोच्च अदालतं स्पष्ट धयातःगु दु। थ्व चाहिँ नि सडक सीमा तोकायापति चाहिँ नगरपालिकायापति अथे मखु। थ्व चाहिँ नेपाल सरकारया हे जक अधिकार खः। अज्याः चाहिँ थ्वं चाहिँ तोकायापति चाहिँ नि थ्व मिले मजुल। यदि नगरपालिकाया योजना व अनुसारं चाहिँ नि सडक विस्तार उयुपति चाहिँ नि का थुलि गुलि मिटर बढे याये माःगु खः, वं बढे याःगु खः धाःसा नेपाल सरकार मार्फत वं जग्गा प्राप्त यानाः तिनि बढे याये माः धयाः चाहिँ नि छगू चाहिँ नि व चाहिँ नि सर्वोच्च अदालतं छगू प्रिन्सिपल नं वं कायम याःगु दु का। आः झीसं व क्यन धाल धाःसा खः, नगरपालिकाय् च्वंपिन्सं हामीले यो अदालतको फैसला कहाँ बुझ्छौँ धयाः धाइ। मखु ला, इपिं बुझे जुइपिं नं मखु। थ्व समस्या चाहिँ यक्वसित जनतायात वयाच्वंगु दु का। धाल धाःसा छगू चाहिँ छु धाल धाःसा, जस्तै आः थौंकन्हय् नगर विकास प्राधिकरणं जुन चाहिँ नि घर निर्माण सम्बन्धी मापदण्ड धयाः 2064 सालं इमिसं छगू मापदण्ड पिकाःगु दु। व मापदण्ड चाहिँ मन्त्री परिषदं पारित जूगु नं खः का। धाःसा व झीसं फलोअप यायेगु खः। धयागु मतलब चाहिँ दु सडक चाहिँ नि, सडकं झीसं साइड ब्याक 5 फिट त्वःतेगु, जुन व चाहिँ झीसं पालन यायेमाः। व बाहेक चाहिँ इमिसं धाःथें तुं थुलि मिटर उलि मिटरयापति सडक चाहिँ व झीसं पालन यायेमाःपति नियम चाहिँ मखु। झीगु जग्गां यदि झ्याः खापा तये माःसा चाहिँ 5 फिट चाहिँ अनिवार्य त्वःतेमाः का। सटर तयेसा 7 फिट त्वःतेमाल। यदि झ्याः खापा जक तयेगु खः धाःसा 5 फिट चाहिँ झीगु जग्गां त्वःतेमाः। अले चाहिँ नि आः वं चाहिँ नि आः सडकयापति अथिंलय् चाहिँ नि सीमा चाहिँ आः गुलि दुगु खः, उके सेन्टर लाइनं चाहिँ आः जस्तै 13 फिटयापति सडक अथिं जुयाच्वन धाल धाःसा आः व चाहिँ व जुन 13 फिटं बाँकी झीगु जग्गा जुल नि, उके चाहिँ झीसं साइड ब्याक चाहिँ झीसं 5 फिट त्वःतेगु खः का। वस्यां चाहिँ झीसं चाहिँ त्वःतेमाःगु मखु। वस्यां अप्वः जग्गा सडक दय्के 3 फिटया सडक यदि व 13 फिट याये माःसा वं अधिग्रहण याये माल। व झीसं त्वःताः चाहिँ नि वं लँ दय्केगुपति चिज कि त फुक्कं जनता सहमत जुइमाल। 3 फिट नं आः झी फुक्कं मिले जुयाः 13 फिट याये, थुखे छं 5 फिट त्वःते, जिं थुखे 5 फिट त्वःते धयाः चाहिँ एक आपसी सल्लाह मिले जुल धाल धाःसा व ला सल्लाह न्ह्यागु नं याये दु जुल, दान हे बी दु जुल, फुक्कं सम्पत्ति हे सरकारयात बी दु जुल धाःसा व चाहिँ छुं तःधंगु चिज मखुत। यदि जितः मन्जुर मन्त धाल धाःसा चाहिँ व चाहिँ नगरपालिकां चाहिँ नि अधिग्रहणया प्रक्रिया वनेमाः। नगरपालिका स्वयं अधिग्रहण वं याइ मखु, वं चाहिँ सम्बन्धित निकाय सरकारयात चाहिँ नि जितः थुलि जग्गा चाहिँ लँ दय्केगु लागि चाहिँ अधिग्रहण याना बीमाल धयाः चाहिँ वं चाहिँ थःगुपति चाहिँ नि विभाग मार्फत चाहिँ नि मन्त्रालय मार्फत चाहिँ वं अधिग्रहणय् वनेमाः का। कानुनय् थ्व हे व्यवस्था दु, तर चाहिँ थ्व कानुनय् चाहिँ नि पालन चाहिँ जुयाच्वंगु मरु का। विमलजी, छि ई बियादिल, थन थ्यंक झायादिल, थुलिमछि खँ कनादिल, सडकया विषयलय्, मनूतय् समस्या विषयलय्। छितः यक्व यक्व सुभाय्, ज्वजलपा। हजुर, छितः नं यक्व यक्व सुभाय्। ज्वजलपा। झीगु तजिलजि, सम्पदा, संस्कृति। खँल्हाबल्हा, न्हूगु पुलांगु म्ये, नेवाः ख्यःया थीथी बुखँ। मनोरञ्जनया दबू नेवालय। न्हियान्हिथं सनिलया 6 ता 8 ता इलय्, सुथसिया 5 ता 8 ता इलय्, न्हिनेसिया 12 ता इलय्। स्वयेगु ल्वःमंकादी मते। नेवालय।